Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. कोविडाच्यो केसीस डे बाय डे वाढपाक लागल्या आणि आम्ही ताका लागून आम्ही म्हटला की लॉकडाऊन इज नॉट द सोल्युशन. ॲडवाइज करप खूप सोपे आसा, बट आम्ही प्रिकॉशन जर घेतली म्हणून लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवेअरनेस व तुम्ही करपाक जाय. म्हणजे मास्क यूज करा, सॅनिटायझर यूज करा, सोशल डिस्टन्सिंग जालेच, बट ताज्याय बरोबर वॅक्सिनेशना खातीर त्या ग्रामपंचायतींतल्यान प्रमोट करा. आज चल्ला एखाद्या वेळी सरकार वॅक्सिनेशन पंचायत वायज कॅम्प लावपाच्या विचारान आसा. कदाचित फुडल्या 8 दिसाच्या भितर आम्ही आमचो शेड्यूलय बी पंचायत वायज ज्या पंचायती कडेन इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आसा थंयसर पंचायत वायज दितले. म्हणजे येता ते शेनवारा तुम्ही सेन्सिटायज करा, पंचायतीक सांगा लिस्ट रेडी करा म्हणून सांगात. म्हणजे अबाव 45 आसा, ह्या जर लोकांक आमी दिवंक शकले 50% टार्गेट आमचो कंप्लीट जातलो. वॅक्सिनेशन इज ओनली द सोल्युशन. आमी जे मॉर्टेलिटी रेट किंवा बाकीचे सगळी कॉम्प्लिकेशन्स ही जर कमी करतले आसत जाल्यार वॅक्सिनेशन इज द मस्ट. आणि तितूनय बी तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात वॅक्सिनेशनच्या बाबतीत सगळे जाण लोकांमध्ये अवेअरनेस करतले. आमकां एप्रिल पासून 19 डिसेंबर 2021 पर्यंत आमकां हाजो रिजल्ट दिसपाक जाय.